हमर बातचीत ये हवय कि विधायक मन विधानसभा म तो छत्तीसगढ़ी में कई झन ले हवय, अभी भी कई झन ले हैं। सवाल एकर आय कि जौन हमर मुख्यमंत्री जी हवय तौन, और उकर संग म जतका मंत्री मन शपथ ले हैं आज राज्यपाल के द्वारा, विधानसभा तो अध्यक्ष के द्वारा लेथे, पर राज्यपाल के द्वारा जो काल शपथ ग्रहण हो है, तेमा हमर प्रदेश के मुख्यमंत्री जी साय जी छत्तीसगढ़ी में शपथ लेवय। काबर? छत्तीसगढ़ी ला राजभाषा इही मन बनाए हैं, तो हर राज्य में अपन अपन राजभाषा में शपथ लेथें। तो हम छत्तीसगढ़ के राजभाषा, ऑफिशियल लैंग्वेज है छत्तीसगढ़ी, तो छत्तीसगढ़ी में मुखिया जी लेना चाहिए, ओमा कोई अड़चन नहीं है। अंग्रेजी में, विदेशी भाषा में शपथ लेथें, जो आठवीं अनुसूची में नहीं है, विदेश के भाषा है, तेमा सोच ले। तो छत्तीसगढ़ी तो हमर राजभाषा में शपथ काबर नहीं लेवय मुखिया जी, काबर नहीं ले हैं? जौन मंत्री है, तौन काबर नहीं ले हैं? विधायक के तो लेबे करही, पर मंत्री के हम चाहत हन कि मंत्री जी हैं, वो भी शपथ लेवय छत्तीसगढ़ी में। ओकर साथ जतका झिन हो, ततका झिन। ओकर कोई बात नहीं। कई झन बताथे कि आठवीं अनुसूची में छत्तीसगढ़ी नहीं है, तेकर सेती वो कानून नहीं ले सकय। मगर ऐसे नहीं है। आठवीं अनुसूची में तो मिजोरम की मिजो भाषा घलाव नहीं है, वहाँ के तो राजभाषा अंग्रेजी है। पर वहाँ के मुख्यमंत्री जोरामथंगा, ए ह शपथ लीस अपन महतारी भाषा मिजो म 15 दिसंबर 2018 के। मोर पास वीडियो है, चाही तो लिंक भी है मोर तीर म। ओमा सीधा के सीधा मिजो में लिहिस हवय, अंग्रेजी में नहीं। कौन? मुख्यमंत्री। और तीन-तीन कार्यकाल ओकर होए है पूरा के पूरा। तो हमर यहाँ छत्तीसगढ़ी में काबर नहीं ले सके? छत्तीसगढ़ी अनुसूची में नहीं है तो का होगे? छठवीं, आठवीं अनुसूची के संबंध है हिंदी भाषा के विकास बर, और राजभाषा से ओकर कोई संबंध नहीं है, पढ़ाई लिखाई से कोई संबंध नहीं है। तो ये टाले के बात झन करें कि आठवीं अनुसूची में नहीं है, तेकर से नहीं है। तो राज्यपाल भवन जो हवय यहाँ के, उनकरो से मैं निवेदन करत हूँ कि वहाँ कोई अड़ंगा झन आवय कि राज्यपाल जी आठवीं अनुसूची के अड़ंगा झन डाले। आठवीं अनुसूची में छत्तीसगढ़ी नहीं है, तभो ले राजभाषा है, ऑफिशियल लैंग्वेज है। तो ऑफिशियल लैंग्वेज शपथ काबर नहीं हो? यहू एक विचित्र बात है। विधानसभा में विधायक मन छत्तीसगढ़ी में शपथ ले हैं, पिछले बार भी ले हैं, मंत्री काबर नहीं लिही? तो मंत्री भी मंत्री पद के शपथ लेवय, एकरे सेती हमर पूरा अभियान जो है वो चलत है, कोई बाधा नहीं है। और जब अंग्रेजी में हो सकत है, मिजो मातृभाषा में होथे, नहीं, राजभाषा में भी होथे, मातृभाषा में होथे, विदेशी भाषा घला में होथे, तो हमर छत्तीसगढ़ी में होना चाही। एकर लिए हम निवेदन करत हन और आग्रह करत हन, और मीडिया वाला मन घलाव से निवेदन है कि ये बात ला खूब प्रचार प्रसार करो और मुख्यमंत्री के तीर मा और राज्यपाल भवन में ये संदेश जावय, ऐसे मैं निवेदन करत हूँ। सारंगा।